ओ वतना वे मेरे वतना वे तेरा मेरा प्यार निराला था। कुर्बान हुआ तेरी असमत पे मैं कितना नसीबों वाला था। எலி கடிச்சிருக்கு. இந்த மாதிரி எலி வர டைம் வின்டர் சீசன் ஆரம்பிச்சிச்சு, மார்ச் சீசன் ஆரம்பிச்சிச்சு. இது உசராக வண்டி வச்சுருக்க நண்பர்கள் எல்லாமே வீடியோ ஷேர் பண்ணுங்கள். இது பார்த்தா तेरी मिट्टी में मिल जावा गुल बन के मैं खिल जावा इतनी सी है दिल की आरज़ू। तेरी नदियों में बह जावा तेरे खेतों में लहरावा।